नू ओर्मारिन स्वागत ननेन। 12 नाम सबत पाठ सिखिरना ती पहले ओन्टे खास डंडी मेनोत। दया निंग्है प्रभु, आलर गे दया निंग्है। दया निंग्है प्रभु, आलर गे दया निंग्है। ई सुंदर समय नू और सुंदर अवसर नू एन ओर्मारिन एंग्है तरती यीशु साहेब इन्नन्ता सुंदर डंडी खातिर धन्यवाद। इन्ना फिर से धर्मेस नमा गे और ओन्टे मौका चिच्चस का नाम आसी कत्थन सबत पाठ ती सिखरआ ओंगदत। इन्नन्ता ई सबत पाठ नू सिखरओ और सबत पाठ नू उपस्थित ओर्मारिन एन हार्दिक स्वागत नन्दन। और इस समय बरा नाम ओर्मात मिलरअर करी धर्मे बबस की धन्यवाद चिओत। आस की ओहमा और आस की स्तुति नन्ते हुए और आस की छमे बरते हुए बरा नाम अन्ती धर्मे बबस गुसन गोहरारओत। मेर्ख़ा नू रऊ सवंग उइयु धर्मे बबा होय, एम अउरुंग होन निंग्है छमे बरदम, दरा निंग्है महिमा और निंग्है ओहमा नन्दम। एम ओर्मम पापी आलम निंग्है छमे बरते हुए, एम अपन अपन पाप अगोन मान होदम, एम्है ओर्मर ही पापा नीन छमा नना। एन इन्ना निंग्है हेद्दे गोहरारदम बबा, इन्नन्ता कत्थन सिखरआ गे निंग्है नेम्हा बोलतसिन चिआ, ताकि एम ओर्मम निंग्है कत्थन अख़आ ओंगोम। नीन इन्ना एमा गे आसिस चिआ बेद्दय, आ आसिस अवुन एम ख़क्खा ओंगोम। अक्कुन्ता ई बेड़ा नू अबड़ार गे एन गोहरारदन, ने तहर का इन्ना तपलिक नू रअनर, आर संगे नीन मना, आर ही रोगे दुखेन नीन दूर नना प्रभु। इन्नन्ता ई कत्थन सिखरआ, ई कत्थन तेंगना नू निंग्है नेम्हा बोलतसिन चिआ, एन अपन अबोन निंग्है ख़ेक्खा नू सौंपदन, नीन एंग्है संगे मना। ई समय नू एम ओर्मर निंग्है ख़ेक्खा नू सौंपते हुए, ई बिनती यीशुस की नामे ती नेदम, मेना आदर निंग्है मेर्ख़ा राजी नू गरहन ननर चिआ। आमीन। बितरका सप्ताह नाम सिखरकचकत का यीशुस बिसराम चिऊ हिकदस, बिसराम ही दाता हिकदस। और इन्ना ता जो है छठवाँ पाठ नू नाम बरदत। और छठवाँ पाठ जो ही इन्ना ता रई का यीशुस धार्मिक अगुवा हिकदस और नाम आस की भरोसा नना ओंगदत। इन्नन्ता बहुत सुंदर पाठ रई, जे कि यीशुस धार्मिक अगुवा एकैया का नाम भरोसा नना ओंगदत। और इन्नन्ता जो है ख्याल उइना गही कत्था रई, जे कि ईद लिखरकी रई इब्रानी 7 गही 26 से पद नू। और एन्ने महायाजक नम्है जे कि रहचस, जे पवित्र और निष्कपट और निर्मल और पवित्र, अलग और मेरखन ती मेच्छा नंजका रओस। इस तरह से जो है नाम इन्नन्ता ख्याल उइना गही कत्था नू नाम एरदत का जो है आस निर्मल हिकदस, आस निष्कपट हिकदस और पापेर ती अलग और मेरखन ती मेच्छा नू रओ, जे कि नम्है यीशुस हिकदस। और पाप जे कि आलारिन धर्मेस ती अलग नंजा, पाप ती अन्ती अदी जो है, पाप की करने आलर ही जीवन, आलर ही व्यवहार जो है, बदलारा केरा। और आदम ती जो है पाप ती जो है आलर ही जीवन दुष्टता मनी काली। एन्देरगे का धर्मेस पवित्र हिकदस, और औंगे पापी आलर अन्ती धर्मेस हेद्दे बरआ गही जे कि पोलनर। इदी गे अन्ती नाम धर्मेस गही हेद्दे बरआ गे होले इन्ना यीशु मसीस नम्है करने बरचस। और इन्ना ता इस सप्ताह गही पाठ नू नाम सिखरओत का जो है, जे कि यीशु मसीस, धर्मेस जो कि ओन्टे अचंभा गही काम नंजस। यीशुसिन जो है ई ख़ेख़ेल नू तइयस और यीशुस मानव मनर की बरचस और जे अलगाव रहचा अदिन अन्ती दूर नना गे बरचस। और इस तरह से जो है यीशुस इन्ना नम्है महायाजक हिकदस और आस नम्है पक्ष नू आस रअदस। इन्नन्ता जे कि नाम एरदत यीशुस जो है, इब्रानी 6 की 9 ती 20 नू नाम पढ़ोत तो मलकीसेदेक संगे जो है तुलना नंजका रई। और ई मलकीसेदेक जो है नाम एरदत का जो है ओन्टे राजा और ओन्टे महायाजक हिकदस। इस तरह से जो है इन्नन्ता पाठ जो कि एतार उल्ला ता पाठ नू नाम एरदत ओन्टे महायाजक जे कि नम्है खातिर आस काम नन्दस। इब्रानी की किताब 5 अध्याय अदी 1 ती 10 नू नाम पढ़दत, नाम ख़क्खदत, पौलुस प्रेरित जो है बहुत सुंदर जो कि इसन लिखदस। ओन्टे महायाजक जो कि नमा गे अन्ती नलख नन्दस। और इस तरह से जो है यीशुस जो है कि आस ओन्टे अलग तरीका ती सुजास योजना रई। इन्ना नाम एरदत का जो है याजक, महायाजक, आ उल्ला जो है आलर मझे ती चुनालियर। लेकिन इन्ना यीशुस जो है आलर मझे ती मलदस। यीशुस जो है इन्ना ई ख़ेख़ेल नू गा मानव मनर की बरचस, लेकिन जो है आस पाप मला नंजस, बाइबल नू ख़क्खदत। यीशुस जे कि नाम एरदत इब्रानी की किताब नू आस जो है धर्मेस हेद्दे जे कि गोहरारदस का जो है आस की जो है मृत्यु ती बचना की शक्ति रहचा, लेकिन जो है एका मृत्यु के बारे जे कि नाम कत्था कमदत जो है यीशुसिन जो है दूसरी मृत्यु ती जो है बचाबचस। इन्ना जो है ख़ेख़ेल नू मृत्यु जो कि आलर ही स्वाभाविक मृत्यु, पहला मृत्यु जे कि मनी, इय्या ती जो है धर्मे बंगस अन्ती आलारिन उइसतअर केरी मेर्ख़ा राजी नू होआ गे आस जो है यीशुसिन तइयस कजी यीशुस दुख उठाबअर केरी अन्ती आस जो है दुखे उठाबअते हुए आस धर्मेस गही आज्ञा मुन मनआ गे सिखरस और जो है आस मंचस और आस इतना गूटी आज्ञाकारी मंजस का जो है आस पाप ती आलारिन बछाबआ गे अपन जिया मुन क्रूस नू चिच्चस। और ई लेखा जो है ख़क्खदस यीशुस गे जो है कष्ट मंजा, यीशुस क्रूस नू जो है केच्चस और जो है अपने महायाजक ही कामन पूरा नन्ना गे जो है दुखे सहचस और जो है आसी मृत्यु जो है आसी खेअना जो है बहुत महत्वपूर्ण रहचा। और आस जो है यीशुस जो है दुखे सहचस और जो है आस दुखे उठाबअर केरी आलर संग, आलर गे अन्ती आस जो है जीवन चिअर केरी आलारिन बचाबचस। आस पीड़ित मनर केरी आस सिखाबचस जो है आस नम्है भाईस हिकदस। और जो है एकासे अन्ती आस पूरे जीवन अबुन जो है अपन धर्मेस गे चिअदस। और इस तरह से जो है नम्है मन अबुन जो है किस तरह से जो है नियंत्रण नन्दस। और महायाजक मनर केरी आस अन्ती नम्है सहायता नन्दस और नमा गे जो है और आसी आज्ञा जे कि मृत्यु ती जो है नाम इन्ना बछरआ ओंगदत। सोमरल ता पाठ नू नाम एरदत कि जो है, लेकिन आस जो है मलकीसेदेक ती बेहतर, इस तरह से नाम एरदत। इब्रानी 7 अध्याय ती 1-3 पद नू, उत्पत्ति 14 अध्याय 18 और 20 नू पढ़दत का जो है मलकीसेदेक जो ओन्टे राजस रहचस और आस जो है याजक भी रहचस और इस तरह से नाम ख़क्खदत। लेकिन जो है ई जो है इन्ना ख़ेख़ेल ता आल मेसे नू जो है ईसिन जो है अगुवा चुंचका रहचा और ये मलकीसेदेक जो है अब्राम्स ती जो है महत्वपूर्ण रहचस। एन्देरना अब्राम्स जो है मलकीसेदेक की जो है दसवांश चिअदस, भेंट चरकादस। इस तरह से जो है नाम एरदत। और ई मलकीसेदेक जो है बहुत इसकी जो है तंग्यो तम्बर ही नामे मल्ला चिचका और इसकी वंश ही नामे मल्ला चिचका। इदगे बहुत आलर जो सोचनर के ईस मेर्ख़ा ती बरचकस, चाहे तो ईस जो है यीशुस रहचस एन्ने बअर केरी, लेकिन एन्ने मल्ली जो है बाइबल एन्ने मा तिंगी जे कि ईस जो है आलस मेसे ती जे चुंचका रहचस, लेकिन जो है ईस जो है यीशुस जो है ईस्ती अलग हिकदस। यीशुस जो है पाप मला नंजस। यीशुस जो है निष्पाप रहचस। और इस तरह से जो है बहुत आलर जो है मलकीसेदेक मेर्ख़ा ती बरचकस बअनर, लेकिन जो है बाइबल एन्ने मा तिंगी के जो है आस जो है ई ख़ेख़ेल ता आलस रहचस और आस जो है ईस किस तरह से जो है याजक की काम नना लगियस। यीशुस गही बरना ती पहले ईस ओन्टे जो है याजक रहचस और इस तरह से जो है नाम ख़क्खदत। और ये मलकीसेदेक जो कनान देश का केवल ओन्टे राजस रहचस और इसके बारे ती जो बाइबल और मला तिंगी ईस ने रहचा और ईस इसन जनम होचकचस अदिन भी जो है बाइबल नू मा ख़क्खदत। लेकिन जो है इसकी जरिए जो है यीशुस की जो है ओन्टे चित्र जो है प्रयोग नन्तर ए। और मलकीसेदेक जो कि यीशुसिन इदी एदस इस तरह से जो है ईस जो है केच्चस, लेकिन जो है यीशुस जो है हमेशा के लिए हिकदस, यीशुस जो है हमेशा के लिए जो है आस याजक हिकदस। मलकीसेदेक जो है यीशुस मा रहचस। इस तरह से जो है नाम आगे मंगलवार ता पाठ नू ख़क्खदत। ओन्टे धार्मिक अगुवास जो है नम्है जरूरत अबुन पूरा नन्दस। नाम एरदत का जो है लेवी वंश ती जो है याजक बनआ लगियर, और आर गही जरिए जो है ओन्टे व्यवस्था बरचकी चा, आर गही चलते जो व्यवस्था बरचकी, आर गही जरिए जो व्यवस्था बरचकी चा। और इस तरह से जो है मलकीसेदेक जे कि याजक रहचस जो है, लेकिन आगे चल के मूसस की नियम नू एरदत जो है लेवीस और हारूनस की वंश आलर ही जो है केवल याजक बनआ लगियर, ई जो है मूसस ही व्यवस्था नू रहचा। और मूसस ही व्यवस्था नू और ओन्टे रहचा जे कि मेमना बलिदान नन्ना, मेमना बलिदान नन्ना, और आ मेमना कुन जो है बलिदान नन्ना गे, और हरेक पापी आलर जौंदरआ लगियर, और मेमना जो है निर्दोष होना चाहिए, निष्कलंक होना चाहिए। अदिन अन्ती ओन्द्रअर किरी बरआ लगियर, और अदिन जो है अबड़र एड़बा लगियर, और अदी ख़ेंसुन जो है याजक सोअर किरी पवित्र स्थान और महापवित्र स्थान अड्डा नू छिपकआ लगियस। और साल भर नी जो है किस तरह से महायाजक अपने पाप खातिर भी आस बलिदान नना लगियस, और जो है दो मेमना ओन्द्रआ लगियर, ओन्टे यीसुस गे और ओन्टे शैतान गे, जिजबेल गे, जे कि लॉटरी ननर के भाग नना लगियर। इस तरह से जो है साल भर नू, साल नू ओंगोन जो है प्रायश्चित नना लगियर। लेकिन जे कि पाप आलर ही क्षमा बने तले, लेकिन जो है नाम एरदत का जो है अत्तुक जो है पूरा आलर ही पाप क्षमा मा मना लगिया। लेकिन जो है यीसुसिन एदआ लगिया का ओना उल्ला यीसुस बरओस और आलर गे जो है अपने आप अबुन बलिदान ननोस और आलर गही पाप ती छुड़ाबओस। इदिन अन्ती एदआ लगिया और निर्दोष मेमना जो कि इसन नाम यूहन्ना की किताब 1 गही 29 नू नाम ख़क्खदत का जो है धर्मेस बअदस का ईस जो है एरा का ई जो है एंग्है मेमना हिके और आद अन्ती जगत ता पाप अबुन उठाबअर किरी होई एन्ने बअर किरी जो है यीसुसिन मेमना संगे तुलना नंजका रई। और नाम यूहन्ना गही 1 गही 29 नू ख़क्खदत जो है इसन। इस तरह से जो है यीसुस अन्ती आलर गही पाप अबुन उठाबआ करने आस बलिदान मंदस। और जो है इसन नाम एरदत का जे लेवी वंश और हारून की समूह ती ही जो है याजक बनआ लगियर एन्ने बअर की गिनती 3:10, गिनती 16:29, 40 नू नाम ख़क्खा ओंगदत। आगे चल के नाम एरदत कि जो है इस तरह से जो है जानवर जो कि पशु बुन जो है आलर बलिदान नना लगियर और ओ जे यीसुसिन एदआ लगिया। और इस लेखे जो है नाम एरदत का जो है यीसुस अन्ती आलर गे कीमत चुकाबाचस। आगे बुधवार उल्ला पाठ नू नाम एरदत का एक याजक जे कि धार्मिक अगुवा हमेशा के लिए, जे कि नाम एरा ओंगदत इब्रानी की 7 की 16। यीसुस जो है नम्है सिद्ध महायाजक हिकदस और आस जो है नम्है अगुवा हिकदस। और इस तरह से जो है यीसुसिन जो है धर्मेस नम्है महायाजक कमदस और एन्देर नका आस कभी मा खेओस, इसलिए जो हमेशा के लिए जो है आस नम्है मदद नन्दस और जो है आस नम्है पक्ष नू बिनती नना गे सदा जो है आस खड़ा रअदस। इब्रानी 7 की 25 नू नाम पढ़दत। और आस जो है नम्है आस पाप अब के छुटकारा के लिए नम्है पक्ष नू आस जो है ओकिलती नन्दस, नम्है पक्ष नू जो है आस ओकिल नन्दस। और नमन जो है आस नया कमदस और ओन्टे नया जो कि रूप चिदस। और जो है आस इन्ना नमा गे ई यीसुस जो है नमन बछाबआ गे बरचस, ई खुशखबरी बुन, ई अच्छा कत्था बुन अन्ती नमा गे जो है आलर हेद्दे तेंगनर ई और आरिन भी जो है, यीशुस जो है नम्है वकील हिकदस, और मेर्ख़ा दरबार नू, न्यायालय नू अन्ती नम्है पक्ष अरखरी आस जो है कत्था कमदस, और धर्मेस ती जो है सिद्ध जो है आस गोहरारदस, जो कि और यीशुस जो है नम्है अगुवा हिकदस, और आस जो है नम्है सहायता नन्दस, इस तरह से नाम ख़क्खदस। यीशुस नम्है पाप की कीमत अबुन चुकाबाचस बेदस, और इस तरह से नाम ख़क्खदस। बृहस्पतिवार गही पाठ नू नाम एरदत, ओन्टे धार्मिक अगुवस अन्ती कभी पाप मा नंजस। नाम इब्रानी गही किताब 4 गही 15 नू नाम ख़क्खदत का जो यीशुस निष्पाप हिकदस, यीशुस जो है कभी पाप मल नंजकस बेदस, और आस जो है निष्कलंक हिकदस, और यीशु धर्मेस के संगे आसी संबंध जो है, कभी मल टुटुरकी रई। यीशुस जो है कभी पाप मा नंजस। और पच्चा नियम नू जो है ईद ई का जो है जानवर अबुन जो है पशु अबुन जो है, पाप के जो है, पापेर जो है बलिदान ननालियर, आद जो है निर्दोष होना चाहिए। अइय्या जो है कोई गलत मा मन्ना चाहिए। एन्ने बअर की लव्यव्यवस्था 1 अध्याय अदी 3 और 10 नू लिखरकी रई। निर्दोष बलि जो कि आद जो है आज्ञाकारिता और सिद्ध अबुन जो है ईदी और जो है जीवन अबुन ईदी। यीशुस जो है एकासे उज्जकाचस, आसी जो है पूरा पूरी आज्ञाकारिता अबुन ईदी। यीशुस जो है धर्मेस गही आज्ञा अबुन पूरा पूरी मंचस और आस जो है नमा गे इन्ना डहरे एदकादस का जो है, अइय्या यीशुस लेखा जो है नमा गे धर्मेसी आज्ञा अबुन पालन नन्ना रई। और चिकी धर्मेस जो है, ईद जो है, यीशुस निष्कलंक रहचस, निष्पाप रहचस, ईस अन्ती आलर ती जो है अलग ईदी। और आस जब, आस जो है मेर्ख़ा कादस और जो है नम्है खातिर जो है आस ओकिलाती नन्दस। इन्ना जो है, यीशुस जो है संपूर्ण मानव रहचस, लेकिन जो है आस कभी पाप मा नंजस। इब्रानी 2:14 की 16 नू नाम ख़क्खदस। और आस जो है संपूर्ण सिद्ध रहचस। इस तरह से यीशुस नम्है समान जो है मनवा रहचस और मनवार लेखा जो है आस परदियस, मनवार लेखा जो है आस उज्जस, लेकिन जो है मनवार जो कि पाप नंजर, लेकिन यीशुस पाप मल नंजस। यीशुस जो है पवित्र रअदस और इस तरह से नाम ख़क्खदत। लेकिन नम्है लेखा जो है मानव रहचस, मनवा रहचस, लेकिन आस जो है कभी पाप मा नंजस। और निश्चित जो है यीशुस गही अति पवित्र मन्ना जरूरी रहचा। और यीशुस के कारण जो है नमा गे भी जो है इन्ना पाप मल नन्ना रई। शुक्रवार उल्ता अतिरिक्त पाठ नू नाम एरदत का जो है शैतान जे कि आलरिन हमेशा गे धर्मेस ती अलग नना गे चाही। लेकिन यीशुस जो है कभी पाप मा नंजस, तो जो है नमन जो है यीशुस हमेशा जोड़आ गे चाहदस। और इन्ना बरआ अन्ती नाम धर्मेस संगे हमेशा जोड़ना गे यीशुस दे बरओत, इन्देरना यीशुस नम्है खतरी बलिदान मंजस, आसिम नम्है भाई हिकदस, और आस हमेशा गे जो है नमन प्यार नन्दस, और हमेशा जो है आस नम्है मदद नना गे इन्ना नम्है हेद्दे, नमन जो कि इन्ना मेख़दस बरा जे कि आस जो है नम्है खातिर अन्ते ओन्टे ख़द्दस बंचस और जो है धर्मेस नमा गे जो है ओन्टे ख़द्दस चिच्चस और आस गही ख़ेसेर नू अन्ती जो है आलर गे बछाबआ गे जे कि आस गही कंधा नू जो है बछाबअना ही योजना धर्मेस कमचस। यशायाह 9 गही 6 नू नाम पढ़आ ओंगदत। और यीशुस नमन बछाबआ गे धर्मेस गही पूरा पूरा आज्ञा मंचस। इन्ना बरा नाम धर्मेस हेद्दे बरओत, धर्मेस हेद्दे गोहरारओत और यीशुस जो है इन्ना ता पाठ नू नाम सिखरआ ओंगदत, जे कि धर्मेस ती गेच्छा मंजका आलारिन आस धर्मेस हेद्दे ओन्दरदस। शैतान जो कि हमेशा आलारिन गेच्छा नना गे चाही, हमेशा युगाना युग गे धर्मेस ती गेच्छा ननर केरी जो है पिटता गे चाही, लेकिन यीशुस हमेशा के लिए मनवारिन धर्मेस हेद्दे रआ गे और सदा जीवन चिआ गे, सदा उज्जा गे आस इन्ना नम्है खातिर ओकिलाती ननदस। बरा नाम इन्ना धर्मेस हेद्दे बरते हुए, यीशुस नू सोपरते हुए बरा नाम बिनती ननोत। मेरख़ा नू रऊ धर्मे बाबा होय, एम और हूँ निंग्है हेद्दे एम बरदम। मनवा जैतरन ती पाप चलते, पाप नन्ना चलते निंग्है ती सदा गेच्छा मना गे कानर प्रभु। लेकिन इन्ना नीन आलारिन बछाबआ गे, मनवारिन बछाबआ गे, ओन्टेम गोट्टा निंग्है ख़द्दासिन यीशुसिन तइकय और आस खेअर केरी, उज्जर केरी एमन बछाबाचका बेद्दस। इन्ना एम ओर्माम निंग्है ख़ेक्खन सोपरदम, एमा गे निंग्है नेम्हा बोलतसिन चिआ, ताकि निंग्है कत्थन और निंग्है बचन अबुन मेनर केरी निंग्है संगे एका ओंगोम और नीन इकला होआ उल्ला एम सदा उज्जनन ख़क्खा ओंगोम। ई खातिर इन्ना ओर्मारिन निंग्है ख़ेक्खन।